तो भाई छोरे, आज तो आपणे हुड्डा ने ब्रेकफास्ट खातर दो आइटम ऐसे बता दिए। बोले भाई साहब, जे इन आइटमां ने आप खाए गए तो न्यू मान लो जी, आपका जो है ना कोलेस्ट्रॉल का तो नाम भी नहीं रहेगा, और साथ साथ आंख इतनी तेज हो जाएंगे भाई, भीतां के आर पार देख्या करेंगी। सारा सौदा छोरे ने बताया भाई, स्किन इतनी चमकदार हो जाएगी भाई, शीशा बरगी, जे कोए कागज कुगज ला देंगे तो भाई सूरज का चौंधा लाग के भाई कागज ने ही फूक देगी। व्लॉग में आगे चाल के थमने ही बताऊंगा भाई कौन सा के सौदा का जिक्रा कर रहा था। पहले एक बार दिन कैंडल मार लिया। गए तड़क उठते अपना तो वो एक काम भाई, खेळ ने ठाडी ठोक लेता हूँ, उसके बाद डालता हूँ काला नून इसके भीतर पे, लोट जाता हूँ नेफराम भाई, साथ साथ अपने गाने चला लेता हूँ भाई, पड़े पड़े नेफराम एंजॉय लेता हूँ। ताता ताता पाणी गेल्यां भाई देही ने सेकूं घणी हाण। 9:45 बजे के आसपास भाई प्यारा छोटा भाई हुड्डा का फोन आ जाता है, बोला भाई साहब ब्रेकफास्ट। मखा भाई बिल्कुल 100 का 100 करांगे भाई। पहुंच जाता हूँ लाके अपनी टाई बेल्ट सीधा ब्रेकफास्ट वाला कमरा में। बड़ते भाई मन्ने एक सोट धरया पाया भाई, छोटे छोटे गिलास थे भाई, जूस बना रखा था भाई, अदरक का जूस था, साथ में नींबू नींबू दो तीन सौदे मिला रखे थे। बोला सोट मार लो जी, भूख बुझ जाएगी। मखा एक नंबर की बात बता दी भाई, भूख बुझा के घणा राशन खाऊंगा। कहने यो सोट सा बैठा था भाई, आ जाता हुड्डा, बोला भाई साहब आप जो है ना डेली दो चीज जरूर खाया करो, एक तो ये अवाकाडो का जो यो बणाया करे भाई चटनी सी अर साथ में एक सैलमन फिश आया करे वो और खाया करो। मखा भाई क्या हो जाएगा उसते? आता है प्यारा भाई, बोला जी आपका कोलेस्ट्रॉल कद्दे नहीं होगा जिंदगी में भाई, बीपी नहीं होगा, स्ट्रोक नहीं होगा, दिमाग तेज हो जाएगा भाई, आंख ऐसी हो जाएंगी एक्सरे बरगी, उसके बाद स्किन इतनी चमकदार हो जाएगी, पूछो ही मत। लो मखा भाई सैलमन की तो टाल करांगे, लेकिन अवाकाडो तो आप खा सकां भाई, कर देते हैं ऑर्डर भाई, नेफराम एंजॉय लेवां थे अवाकाडो का। इतनी देर में लुगाई का फोन आ जाता है, बोला माणस न्यू न्यू करके रोशनी घर आ रहे हो, पर रोशनी कसूती राजी है तेरे बम्बई जाए ते। सुण के ने या बात मेरा करड़ी टेंशन बैठ जाती है, मखा रोशनी क्यां खातर राजी है, मैं के लिकड़ता बड़ता इनके कुआड़ां के डले मारा करूँ, लेकिन बताती है लुगाई, बोला कढ़ी बनाओ जब पकोड़े कोनी बनाने पड़ते भाई, तू आड़ै हो तो पकोड़े भी बनाने पड़े हैं। तुरंत समझ जाता हूँ बात ना, मखा लुगाई एक लालच के भीतर भाई बेसन घोले तो कढ़ी थोड़ी बना कर भाई, भीतर पकोड़े तर दे हो किमे दिखण में सुथरी लागे भाई, बीच में खाण में अच्छी लागे, जब किमे बात बना, कोई बात ना, मना लेने दे भाई, उसके बाद देखूंगा सारा सौदा ने। कहने फोन भाई फिर तो ब्रेकफास्ट का लग गया था भाई, अपना प्यारा बेटा नन्ना शैतान का फोन आ जाता है, बोला फूफा जी न्यू न्यू करके दो मिस्त्री और पकड़ के ल्याऊं भाई, पेंट वाले स्पेशल चौक पर तो जाके आज देखो काम हो जातो। मखा भाई खींच के ले ले, माऊ इतना तैयार करे पाइयो। कहने फोन भाई अपने ब्रेकफास्ट ने पूरा करते हैं, उसके बाद पहुंच जाते हैं अपने कमरे पर, जाके मन्ने और फुल सा महसूस होता है, पेट भरया भरया। मखा न्यू ज्ञान कर भाई कॉफी पी ले, एक ब्लैक कॉफी, बाकी मैं तलान हो जाता भाई, ताते पानी तो राशन। या कॉफी बनाने की तैयारी पकड़ी थी भाई, फोन आ जाता हमारे एक बहुत ही प्यारे मित्र का फोन आ गया फरीदाबाद तै, बताता है बोला न्यू न्यू करके भाई 19वीं सालगिरह है मेरे ब्याह की भाई, बढ़िया वीडियो बना के भेज दे भाई, तारीफ करके भेजे भाई, तेरी भाभी सुनकर राजी हो जाए। हमने बेरा भाई ना तो अपने पास है ही नहीं भाई, इतनी बढ़िया तारीफ कर दी भाई की भाई, जैसे वीडियो भेजता हूँ बताता है प्यारा भाई भाई गाल देता है मन्ने, बोला गंदा माणस, या वीडियो तो मैं पब्लिश करूंगा कोनी, इतना भूंडा बोल रखा। मखा कोई बात ना, बस तू नहीं करेगा तो मैं करूंगा। तो बेरा है भाई बण्योड़ा सौदा के खराब करया जा, बस दोनों जगह पब्लिश कर देता हूँ भाई, फेसबुक पे भी, इंस्टाग्राम पे भी। जड़ै दिखानी थी भाई, हमारी प्यारी भाभी थी दिखानी थी, वह देख लेती है। बस अपना तीर निशाना पर लाग गया था भाई। थोड़ी देर खातर भाई प्यारा मित्र का फोन जो ना लगा देता हूँ ब्लैक लिस्ट पे भाई, गद्दा आएगा तो फोन करा था भाई, व्हाट्सएप पे भी ब्लैक लिस्ट पे लगा दिया। मखा भाई काल बतलाऊंगा, इब तेरे गेल्यां कर दिया मैंने जो कार्रवाई करनी थी। ना मैं आ जाता भाई प्यारा भाई हुड्डा का फोन आ जाता है, बोला भाई साहब क्यूकर के प्रोग्राम, दो ही दिन का शिकार था के? मखा ना भाई आण लग रहा हूँ। मैं पहुंच जाता हूँ जिम के अंदर भाई, सब तै पहले तो चढ़ जाते हैं भाजण वाली मशीन पर भाई, गद्दा आएगा तो गद्दा आएगा तो घणी हाण ती भाजते हैं। सारे की सारी कहानी बताता हूँ हुड्डा ने। मखा भाई न्यू न्यू करके अपने प्यारे मित्र की एनिवर्सरी थी भाई, मन्ने ऐसे ऐसे करके कार्रवाई कर दी भाई। कसूते हंसते दोनों माणस इस बात पे घणी हाण ती, बोला भाई साहब गलत काम करया है। बताता हुड्डा ने मखा भाई यार गैरे माणस गेल्यां यो काम करया कोन जा भाई, घणा प्यारा मित्र है भाई, दिल के करीब है, 25-30 साल तै म्हारी यारी है, कोई दिक्कत वाली बात नहीं। एक दो दिन रुस्या रहेगा भाई, उसके बाद उसे के उसे। आड़ै घणी हाण ती हुड्डा कराता एक्सरसाइज, मैं बता देता हूँ। मखा हुड्डा एक तो कड़ में बड़ा दर्द रहा भाई, पेट मेरा बाहर लिकड़ रहा, बाकी घणा दारा सिंह मन्ने बणदा कोनी भाई, इतना काम हो जा भतेरा गुजारा जोगा। घंटे सारा आड़ै एक्सरसाइज करने के बाद भाई चालण लाग गए, उससे पहले अपना पानी पी लेते भाई, नींबू नांबू गेर रखे थे, संतरे गेर रखे थे, मखा किमे ना किमे तो देगा भाई, लिख रखा था बोला विटामिन सी की पूर्ति करेगा भाई, मारता हूँ दो गिलास पानी के। अर कन आड़ै पानी पूनी भाई कमरे कान चाल लिया था, लुगाई का फेर तै फोन आ जाता है, बताती है लुगाई, बोला माणस मन्ने कई ये सूट साट संभाल लिए, उनके नीचे मैचिंग जूती कोनी, बस जूती लेण खातर मैं जाण लग रहा हूँ स्पेशल बाजार में, और साथ में ले जाऊँ निर्दोष ने। तू मन्ने न्यू बता दे किसी जूती लेके आऊँ, बस सारी दुनिया तै मैं न्यारी दिखूं। मखा ठीक है, बस न्यू ज्ञान करिए, बस जूती वाला ने बता दिए, बस गोड्डा तै की जूती बना दे, बस भीतर सलवार फंसा लिया करिए और ऊपर गाड़ लिए सूट, बस सारा देश में न्यारी दिखे, जणो तारकुल बिछाओगी। तारकुल वाली बात सुनते बस लुगाई नाराज हो जाती है, बोला जा ना माणस, तन्ने तो 24 घंटे ये बकवास आवे। मखा फिर क्यां खातर पूछे बे, मन्ने के बेरा, तेरा जी करे उसी जूती लिया। आती है लुगाई बस जूती के साथ साथ बस झोले झाले ल्याणे बस कई सौदे और लेके आणे थे लुगाई ने, बस सारी दुकानां पहले हम लोग हांडते हैं भाई, कसूती भीड़ हो रही दुकान में, घणा टेम था कोनी, मार दो न्यू भाजम भाज, भाजम भाज भाई, पंजा टिक्या है कोनी किते भी। फिर बोले आपने बेरा है भाई, इतने काम करे पाछे भाई खाए पिए बिना हमारे पर डटा है कोन जा भाई, मिल जाता है एक प्यारा भाई, जयपुर वाला भाई मिल जाता है, और उसके जो थे ना ये दही बड़े कसूते मशहूर थे भाई, हमने जाकर दही बड़ियां की पापड़ी की चाट भी खाई। मखा चलो यो बढ़िया करे, हमने गोलगप्पे नहीं खाए। इब लुगाई का टेंशन बैठ जाती है, बोला बढ़िया क्यों करे, इसमें के बात थी बढ़िया वाली? बताता हूँ लुगाई ने। मखा जणो सा यो भाई था ना भाई, इसने दस्ताने कोन पहर रखे थे, मैं पॉलिथीन वाले भाई, हाइजीन में कोन था, बस जहाँ तक था बढ़िया करे ना, तो खामखा को डायरिया हो जाए, को पीलिया हो जाए, बाकी मन की समस्या बन सके थी। और अभी जमा खाली टेम था भाई, मन्ने भी शाम ने 5 बजे, 5:15 बजे के आसपास जाना था भाई, लुगाई सारी कार्रवाई दिखाएगी। मन्नै रास्ते में के के खरीदा पे बतलाते रहे, बतलाते रहे, भांसा बोला बतलाई करते रहे। उसके बाद पहुंच जाती है लुगाई सीधी दुकान पे। कन दुकान पे बे कई प्यारे भाई बाहणां गेल्यां बात कराते बे, छोटे छोटे बालक भी आ रहे थे बे, एक आधा बालक तो इतना क्यूट सा होया करे बे, कैमरा में आए पाछा हंसण लाग जा बे, न्यारा ही सुथरा लाग्या करे दूर तै। लास्ट में फिर बताती है लुगाई, बोल्या माणस साग सब्जी कोनी, अपना तो गेहूं भी खत्म हो रहे, मन्नै तो रोशनी जी तै कही थी। मखा ठीक है, एक नंबर का काम करया, राका कड़ै जा रहा? बताती है लुगाई, राका तो बोल्या बिंद्राबन जा रहा पुष्पा गेल्यां। मखा यो काम भी ठीक है बे, अपना रोशनी जी अपनी सब्जी तो ल्यावेगी बे, साथ में अपना आटा उट्टा चून चान भी ल्यांदी होगी, गेहूं गेहूं ल्यांदी होगी बे, गेल्यां अपने भी ल्याओगे। गाड़ी में बोल्या कर राखी है मन्नै तैयार बे, शाम नै जाऊंगी तो रेडी पाओगा सारा सौदा। बे न्यू क्यों नहीं है बे, बढ़िया पड़ोसी हो तो माणस की जो ना आधी भड़क खत्म हो जाती बे। अपना रोशनी जी नै बे सारा सौदा ल्या के तैयार कर दिया था बे, कई ढाल की साग सब्जी ल्या राखी बे, गेहूं का कट्टा ल्या राख्या। कने सारा सौदा बे इन्नै अपनी पार्किंग में धर लिया बे, अपना सारा आला फ्लैट सै बे, ओड़ै तै ले जाणा पड़ै कट्टा बे, लुगाई लाती हांगा, बोल्या मैं ठा ल्यूं। मखा लुगाई ठा ले, क्यां खातर बे, अपना प्यारा बेटा बैदराज आड़ै रह बे, नन्ना शैतान मोहित रह, उननै कह दे ठा लेंगे। बोल्या ना, कोई दिक्कत आली बात नहीं, मैं ठाऊंगी। अपणे के आंट लाग गई थी बे, आपां तो सैकड़ां कोस दूर बैठे बम्बई में, कोई आंट ना बे, लुगाई ठा ले, कोई झटका चणक आ गया तो मन्नै उलाहणा मत दिए बे, खामखा कदे न्यू पड़ी पड़ी करावे। इन्हें एक बार ठाते लुगाई के बात समझ में आ जाती है, बोल्या ठीक कह था माणस, मैं तो भेज दूंगी बालकां नै। मखा ठीक है बे। उसके बाद धर देता हूँ फोन बे, समय हो लिया था 4:30, 4:45 बजे के आसपास का। अपणे मेन ड्यूटी है बे, रोज की रोज छह कपड़े देणे होया करे बे, सब दिन में मन्नै सिर्फ इतना एक काम बे, ब्रेकफास्ट करना, छह कपड़े देणे बे, नहाणा धोणा बे, काढ लेता हूँ अपणे छह के छह कपड़े रेडी कर लेता हूँ बे, फड़ाता हूँ कौन से कौन से दिए जा। कने बे छह के छह लत्ते काले झोले के भीतर बे बगा के मारता हूँ गेट के आसपास बे। उसके बाद काढता हूँ, मखा बे आज के तैयारी पकड़ां बे, लीला रंग की एक बुरशट रह रही थी बे, बैम्बू वाली, जोन सी आपां काची लेके आ रहे थे बे, लीला रंग का एक कोट गाड़ लेता हूँ बे, लाइट कोट था बे, डार्क बुरशट थी। अपना गाड़ ली बे जींस की पैंट बे, उसके नीचे जूते बे, बेल्ट का कॉम्बिनेशन इब भी नहीं बण्या था बे, पाछले गेड़े में ल्याणी भूल गया बे, जूते का रंग न्यारा था, बेल्ट का न्यारा था, पर मखा ढक ल्यांगे बे, कोट के कुआड़ मूंद ल्यांगे, क्यां नै दिखण द्यां थे किसे नै। गाड़ कन अपना कोट पैंट बे बण के बाबूजी निकल लेता हूँ होटल के बाहर। निकलते बे टैक्सी मिल जाती है तैयार बे, बैठ जाते हैं टैक्सी में, आधा घंटा का सफर करके सीधे पहुंच जाते हैं हम लोग दफ्तर पे। आड़ै कई दिन पाछे बे अपना बहुत ही प्यारा बड्डा भाई अनिल चौधरी भी आ रहा था। मखा भाई बहुत खुशी हुई भाई तै मिलके, कड़ै गायब हो रहा था। बोल्या भाई घरां भी जाण देगा अक आड़ै बैठा रखेगा? आज तो मखा अनिल भाई सही कह रहा बे, 10 एक दिन तो आड़ै किसी तरह गुजारा करया जा सकै बे, 11वें दिन तो पाड़न ना हो सारा सौदा बे, घर की करड़ी याद आण लाग जा बे, जाणा ही पड़ै 10-12 दिन पाछे तो। फिर 6 बजे ही बे लगवा के ज्ञान का सुआ बड़ जाते कमेंट्री बॉक्स में, बे लेते हैं गद्दा गद कमेंट्री का एंजॉय बे। थोड़ी देर बाद पता चलता बे हमारे बहुत ही प्यारे बड़े भाई साहब बे सहवाग भाई भी आ रहा था। मखा बे जी सा आया होगा सहवाग भाई गेल्यां तो बात करण में। तुम लेकर डिनर का एंजॉय बे, दोबारा फिर मंड जाते हैं, अगली पारी की कमेंट्री करते हैं सहवाग भाई के साथ। न्यू जी सा आ जाता बे, कमेंट्री खत्म करके बाहर लिकड़ आया था बे, आ जाता है फोन अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का। बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे उनके नाम हैं विकास चौहान, नितिन डांगी, सुनील रावत, रोहित जांगड़ा, अमित कुमार, उत्तम सिंह और चंद्रेश सीएम इंडिया भाई। फिर बैठ कर टैक्सी में बे पहुंच जाते हैं सीधे होटल पर, बे जाके पकड़ लेते हैं अपनी खाट। और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।